हाँ पुलिस वालों बेंचोद अब तालीम तो मैं जिंदगी चाला है बोर्डो तुम बहुत तप रखा तुम्हारी गॉड में सुन में ने तो गुजरात में दारू बंद कराओ तुम्हारी मानी भोए से मारू बेंचो गुजरात में दारू तो मैं जाला हूँ बोर्डो पुलिस वालों तुम्हारे पुलिस में लोगों दारू लेने बुटले करो मतलब होशियारी ना करता वो सब घर बनवने क्रिया बेंचो हिम्मतनगर वाला यशपाल सिंह नगर से ने तुम्हारी मानी बोझ मान नाखे ठीक है जिंदगी एक वक्त मળી તમારી માની ભોજ મારું બહુ હોશિયાર બની જાઓ તમે તમારી ગોડ માં સોણ માં તો બંધ કરી દો ને દારૂ ગુજરાત માં બેન ચો ગુજરાત માં દારૂ ના હોય ને તો તમારી જિંદગી ના ચાલે યાર